इब तो पड़ गई होगी शांति राम जी तेरे भी। मेरा सब कुछ लूट के ना के छोड़ा तन्ने मेरे धोरै, कुछ भी ना। क्यां के सहारा जीऊंगी मैं? घर के हैं, घर के नहीं झेले जाते। ताने पे ताने, ताने पे ताने। कित जाऊं मैं, कित जाके मरूं मैं? घरां जाऊंगी तो घरक्यां पे बोझ, आड़ै हूं तो इन पे बोझ। रिया, बेटी, क्यूँ शरीर का नाश करण लाग रही सै, हैं? अर तू न्यू बता, भगवान के घर जायोड़ा कोई उल्टा आया सै के? थोड़ी सी मेरे कानी भी देख ले बेटी। लाडो, तेरा धणी जा रहा है ना, तो मेरे पेट की आग जा रही है। मैं अभी तो डाकण माँ बैठी सूं। इस भगवान का भी न्याय कोनी, यो मन्ने ठा ले जांदा अर मेरे बेटे ने छोड़ देंदा। माँ, तन्ने तो एक छोरा और है, बुढ़ापे का सहारा दिखे है, मैं क्यां के सहारा रहूं? एक बालक है, वा भी टींगरी, क्यूकर दिन तोड़ूंगी मैं? इसने कितना बाप का साया दूंगी? तन्ने न्यू बेरा कितना माड़ा जमाना आ रहा है, मैं क्यूकर पालूंगी इसने? बेटी, हम रहे, तू इतनी माड़ी क्यूँ सोचण लाग रही है? देख बेटी, जीऊँ सूं मैं, इतना तो मेरी बेटी का साथ सूं, पर वा पाछे। अरे माँ, पाछे, पाछे कौन है मेरा? कोई भी कोन्या। अर माँ विक्रम, वो तो इसी ढाल बोले है मेरे ते, मुंह तोड़ के ने, जणु मैं उसकी कुछ लागती ए कोन्या। आज ते पहला भाभी भाभी कहन तै ना झक्या करता, अर इब सीधी मनहूस कहवे है, मन्ने इसे के माड़े कर दिए। मेरे हाथां में थोड़ी थी के पापा मर गया तो, मेरा भी तो धणी गया है। बेटी, जिसी बुद्धि हो ना, माणस उसी ए बात करया करे, तो उसकी बात पर ना गौर करया कर लाडो। मैं रही तन्ने समझाण ने। अर देख, बात बात पर ना रोया कर तू, तन्ने देख के जीऊँ सूं मैं। मन्ने भी तो मेरा बेटा तेरे में दिखे बेटी। माँ, तमने तो मेरे में अपना बेटा दिखे है, मैं भी तो तमने अपनी माँ ए मान रही। मेरे के है गैल ने के मैं भी ना रहा, ना माँ, ना बापू। और काका ताऊ है किसके हैं? बेटी, जिसका भगवान रूस जा ना, वो चारों ओर ते रूस जाया करे सै। बेरा ना उस परमात्मा ने के तगाजा था, 90-90 साल के बूढ़े खाटां में सिड़न लाग रहे सैं। अर मेरे बेटे की ए तावळ थी उसने। माँ, ये मेरे करम माड़े हैं। पैदा हुई उस दिन क्यों ना मर गई मैं? पैदा होने तै पहला बाप, पैदा होए पाछे माँ, अर इब धणी भी जाता रहा। बेटी, सुख मांगे ना मिल्या करे, शांति राख। देख, उस कन्या का ध्यान राख। के समायो? के फंड खिंडा रख्या? के बात भाभी, तेरे तै कै बार कह रखी सै? ये फंड खिंडाणे अच्छी बात कोनी आड़े, ठीक है? बेटा, कम तै कम आराम तै तो बात कर सके है। तन्ने कोनी बेरा, कोड चोट लाग रही है। अरे, तेरा भाई था वो, तेरी बराबर की बाजू थी। तो मन्ने भी बेरा सै माँ, मेरा भाई गया था, लेकिन इसके ये रोज के फंड कौन सुनेगा आड़े? घर सै यो, वो जो भगवान ने कर दिया, वो तो कर दिया। फिर भी बेटा, देवर, नू ना बोले, ये माड़े टाइम के बेरा किस म्ह आ जा। रे भाभी, यो शुक्र मनाओ तू, अक भाई ये दिन मेरे में भी आ जा, हैं? बेटा, किसी बात करण लाग रहा तू? या कहण लाग रही रे माँ, तेरे स्यामी खड़ी खड़ी। बेटा, या के न्यू कह है, अक ये माड़े दिन तेरे म्ह आवे, या तो अपना दुख रोवे तेरे आगे। मन्ने इसा दुख की जरूरत कोनी, मैं कोई सहानुभूति दूं ना इसने। ये फंड मेरे गेल कराण की जरूरत ना सै, मेरे तै किसे की भी उम्मीद ना राखी, क्याहें ढाल की। ये फंड आड़े इस घर में करण की जरूरत नहीं सै। बता दी तन्ने, टेम पर टूक मिले है ना, अपने टेम तै टूक खा अर पड़ी रह, ठीक? अर जे ये लक्षण करने ना, कै तो मैं इस घर तै लिकड़ जाऊं अर ना तू लिकड़ ले। छोरा, तू के बोलण लाग रहा है? अरे कम तै कम बुढ़ापा में, मेरे बुढ़ापा में तो धूल में ना रुलाओ रे। माँ कान तो देख ले, मैं लिकड़ जाऊंगा, इसने कित काढ दूं रे? नू बता माँ, 13,000 रुपया की नौकरी करूँ हूँ, किस किस ने पालूंगा सारी उम्र? एक वा टींगरी और सै इसकी, बता, मैं उसने भी मैं पालूं, तन्ने भी मैं पालूं, इसके डोंडरे भी देखूं, इतना बस का मेरे कोनी माँ। देवर, वा मेरी एकली की कोना, सारे कुणबे का खून है, तेरे भाई की है। तो जद्दे कहूँ, दो टूक आराम तै खाणे तो खा ले, और ये फंड करण की जरूरत ना है। मैं पहला ही लेट हो रहा हूँ, मैं नौकरी जाणा है ड्यूटी पर। माँ, बस, इब जो मैं चाहूँ ना, वा सुण ले बस। चेगली मैं रो रो के अपणी छोरी का साया तो टोट हो गया, अब इसका कौन सहारा बनेगा बड्डा हो के? ड्यूटी पर जाणा था, सवेरे पहला टोंडर खिंडा रखे, दिमाग खराब कर दिया है। के बात होगी, क्यों रुक्के मारते आओ? तन्ने बेरा कोनी, सांझ सवेरे उसके रांडे रोणे कोनी खत्म हो, लगी रहे सै भों, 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 माँ उसके सहारे बैठ जा सै और गाई जा दोनों, दिमाग खराब करके धर दिया। एक बात बताओ, कै महीने हो गए थारे भाई ने मरे? चलो भगवान ने ना चाही, इतने दिन थे, चला गया। छाती में राध गेर राखी है। इब वा तो इस तरह हो रही है, नू कहण लग रही सै, अक भाई आपां भी मर जावां, सब किमे उसका हो जा, अड़ तो उसका आओ कोई ना रहे। मैं तो कद की कहूँ थारे ती, वा तो चाहवे ही नू है, क्यूकर यो जी रहे, यो भी मर जा, सब किमे उसके बस में हो जावे। मैं तो इब कहा है माँ ते भी, माँ इसने सोहण ढाल रहणा है तो दो टूक खाई रहेगी, पड़ी रहेगी ना। मैं तो ऊँ भी 13,000 रुपये नौकरी करूँ, कड़े तै सारे ने पाल लूंगा, उसमें तन्ने पालूं, माँ ने पालूं, उसने पालूं। देखो, मेरा तो है फर्ज, मन्ने तो कहण की जरूरत है कोनी। रही बात थारी भाभी की, इब के लागा रह गया, रह गया, बता म्हारे के ल्याओगी, अपने घर ते ल्याओगी, माँ करेगी। म्हारा फर्ज है, बूढ़ी है हमारे घर में, उसका कर दिया बतेरा, दो रोटी तो दे दी। नू ना है कि उसका ही पो-पो के देंगे, उसका भी सारा करेंगे। इसा ए मन इनके घर के लागे, जो कड़ा या छोड़ दी, नू कोनी कि ले जा, अक भाई किते और ब्याह दे दे, अक भाई कि मैं घर ना रह के धंधा कर लेगी। आड़ा पड़ी है, बता, एक बार छोरी जाम के रखे, उसको और करो का पढ़ाई का खर्चा, वो खाणे पीणे का, चाचा यो ला दे, नू कर दे, नू कर दे। के करेगा चाचा? और कद तक करेगा? उसके खुद के बालक कोनी होंगे क्या आगे जाके? और वो आगे की ये देख के तो कहूँ सूं, कितने आगे ना पालूंगा, तड़का वा बड्डी भी होगी, सारे ढाल के खर्चे ठाणे पड़ेंगे, अर ना करूंगा, तड़का तो सरकारी स्कूल में भी नाम लिखा दिया, गाम राम के कहेगा, अक भाई की एक ए तो छोरी थी, उसने भी सरकारी स्कूल में पढ़ांदा हांडा है। तो अपने बालकां के तो प्राइवेट स्कूल में पढ़ावे है और इसकी ने सरकारी में पढ़ावे है। जद मैं कहूँ हूँ, कल ने कॉलेज में भी जाओगी, स्कूल में भी जाओगी, ब्याह भी करेंगे, कोन्या बस की। 17,000 रुपये कमावे है, वो भी ओवर टाइम करके ने, एक दिन का भी रेस्ट ना करता। वो तो मन्ने बेरा है, नहीं ना थोड़ी बेरा है। तनख्वाह तो 13,000 सै मेरी, लेकिन यो संडे ने भी कदे रात की दिन की दोनों ड्यूटी करके जद 16-17 हजार रुपये पड़े सै। मेरा के खून ना फूकता, ठीक है, मेरे तो तिले भुने जावे है, पर के कह दूं, असल में थारी भाभी है, मेरी कौन सुणे था, थारे ते ही बतेरी कही थी मन्ने तो। अरे भाभी तो मेरी सै, लेकिन वो मेरे सर पर बोझ हो रही है। मेरा तो नू जी करे है अक भाई आपां दोनों अड़े तै चालां अर किते ब्याणी बूणी चाल के किराए पर रह लेंगे। क्यों चाल ले और क्यों किराए पर रह लेवे? सारा इसते ही छोड़ना है के? के है इसका आगे पाछे? सारा छोड़न की कोई कोनी। तो बरते तो या आएगी, मैं तो एक बात समझ में ना आती, या थारी माँ अलग क्यां तै ना कर देती, अपना कमाओगी अर खाओगी, कद तक करेंगे हम इसका? कदे दाल की ना रोटी की। अरे मैं नू कहूँ सूं, ब्याणी किराए पर रह लेंगे ना, तो एक उस डीलर तै बात कर करा के और अपना हिस्सा बेच के और आपां उठे रहेंगे, या क्या करा लेगी यार, पड़ी रही। हाँ, नू कहवाण ने पड़ोस में के छोड़ दी बुढ़ी, छोड़ दिया बाबू। अरे माँ रहेगी, इतना कोनी बेचां, माँ मर जाएगी जद पाछे बेच देंगे, इतना कागज तो तैयार करवा लिया। माँ कौन सी 50 साल और बैठी है, 2, 4, 5 साल, अर जिस हिसाब तै उसके गेल वो कर रहा है ना, भों, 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 मेरे ने तो लगता कोनी साल भी काटेगी। मैं तो थारे ते एक बात कहूँ, मैं इस घर ने किते छोड़ के ना जाऊँ। अलग तै जे जमीन लोगे ना बाहर, तो रह लूंगी, और इसने भी रखूंगी, इन्हें बेच के तो ना जाऊं, मैं भी याड़े रहूंगी। तो भाई फिर भाभी का इलाज तो करना पड़ेगा, कै तो आपां लिकड़ां अर कै वा काढनी पड़ेगी। काढनी के, उन तो मैं बताऊंगी। सांपां की मौसी तड़के सांझ कलेश करके धर रखा घर में, जब तो बरकत ना होती। जितने रुपया हो ना घर में, उतने बढ़ते जावे हैं। मेरा माथा ही तो नू खराब हो है। सवेरे पहला आदमी उठ के तैयार होके अपना काम धंधा जानता, सवेरे पहला इसी दिखी सै, भों भों लाग रही, बता, उन्हें 24 घंटे यो ही काम रह गया। यो ही तो काम है, उसने कमाना रह गया, उसने के घर बरतना रह गया, घर हमने बरतना, कमाना तन्ने। उसने नू कोनी दिखे, इतनी समझदार वा, पढ़ी लिखी वा, अक भाई ले जो चीज हो गया तो आदमी ना आगे तो बढ़ना पड़े है जिंदगी में। हाँ, उसका बढ़ना तो पड़े है। उसका वा समझ में कोनी आंदी, अक भाई ले आगे बढ़ूं, जो हो गया वो हो गया। हमने तो मतलब है ना उससे, ना उससे बोलने की जरूरत, ठीक सै। उसकी तो हो रही है आदत, तड़के पहले दिमाग खराब करने की, खुद का भी और दूसरा का भी। ना तसल्ली सुना है मैं, आज समझेगी तो समझ जाएगी ना, आगे जिंदगी में मैं तो बोलूँ कोनी कहा, मैं तेरे या जोड़ू हाथ, दो टूक टेम पर खाए गए तो पड़ी रहे, ना मन ना बोल्या कर। तो मैं भी कहूँ, आज फिर कलेश कर दिया। आड़े बैठी, भीतर बैठी बैठी सामान चेक देखूं थी, कौन सा खराब हो रहा, कौन सा ठीक सै। अर मन्ने तो बाहर तक बाड़े में ते भी आवाज आण लाग री जोर जोर ते। बळण दे यार, तू उसने छोड़ ना, क्यों सर में दर्द करे? इब नया खर्चा तो नहीं बताओगी अक भाई यो ल्या के दे, यो ल्या के दे। मैं ना बताती, मेरा तो दिमाग खराब हो रहा है। तो मेरा कितना हो रहा है, सोच के यो देख। भी बगा दे चाहे बेशक, ठीक है, ले। तू नू कर, तू तावली रोटी पैक कर दे यार मेरी, जाऊं काम पर। दिमाग तो खराब हो लिया, जी तो कोनी करता जाण ने। सब दिन खराब होगा, सब दिन देख लिए तू। मेरा ना होवे, थम तो फिर भी बाहर दूसरा मिलोगे ना तो दिमाग ठीक हो जाएगा थोड़ा बहुत, मूड भी बढ़िया होगा। और मैं उसका मुंह माथा देखूंगी, उतना अच्छा उठेगा। वा थोड़ी सी बोलेगी, रोवेगी, वो आंसू टपकाओगी, फिर मेरा मूड खराब। मेरा तो हो रहा है ना जीना हराम इस घर में, थारा किमे कोनी हो रहा। और मैंने रोटी पैक कर रखी है। छोड़ यार, तू मैं और ना लड़े मेरे ते यार, देख मेरे पहला ही सर में दर्द हो रहा है। कदे नू कहोगे कि ना, ना, सारा दिन दुखी होती होगी, चल तने किते हंडा ल्याऊं, पर नहीं, मैं तो किसे ने दिखती नहीं। दुनिया दिखे पर मैं ना दिखती। तो के ल्याणा तेरा? मन्ने बता दे और के करूं, ती पूछूं तो था किमे ल्याणा सै के। किमे कोनी चाहिए मन्ने तो, मैं तो थारे ते किमे कह के भी राजी कोनी, मेरा बस दिमाग खराब हो जावे, मेरा बीपी लो है पाछे, ना बेरा लागता मन्ने। नाराज होगी के? सॉरी। थारे ते नाराज कोनी मैं, पर ये थारी भाभी क्या अच्छी बात कोनी है, तड़के तड़के घर में कलेश कर दे, अपनी तो लड़ाई करे करे, गेल अपनी भी लड़ाई हो फिर। तू बळण दे यार उसने, आगे पीछे घूम के उसने ठा लिया, उस तै दिमाग हटदा कोनी, मुझे पहला ही हटता और उसका ही जिक्र करवा। मेरी माँ नू कहा करे कि घर में कलेश अच्छा ना होता रोज की रोज, और या बात तो थमने बेरा होगी। अरे मान लिया तो उसने कुकर समझाऊं, रात सवेरे पहला बैठ जाओ रोना रो, के करूं उसका ही, हैं? और मेरे पति की मिलाद से कोनी भाई, मैं तो टूक को आस को, वो उस पर हम तो कोनी खाए। ठीक है, काम कर दो ना। बोल। सर दुखे बहुत जोर ते। मन्ने चाह तो घाल राखी है, बस थारी बाट देखूं थी। ठा ठा के लिया सब। मर्ज तो या थी ना, सामान किमे कोनी चाहिए था। देख, मैं कहूँ, मन्ने ऑफिस में जाणा दे, फोन आण लाग गए मेरे भी। ये भी चाह बिठा ले, दो ले आऊं सूं, पकड़ाऊं सूं, रुक जा, ले आऊं सूं। भाभी ठीक है? ठीक हो रश्मि, कद आई तू? बस इब्बे आई थी, थोड़ी सी देर हुई। अच्छा। हाँ, छोरी ठीक सै? छोरी ठीक है। अच्छा। क्यों? और क्यों होता? कुछ भी ना। न्यू माड़ा मन क्यों रखा करे सारी बार? किसे टाइम भी देख लूं, कदे चेहरे पै हंसी नहीं पांदी। रश्मि, कितना हंसी आवे थी, हंसी देणी आए, वो दूर चला गया। और रह गई माड़े मन की, जिसके सहारे मन राजी था, जब वो ही धोरे नहीं है, किसके सहारे मन राजी रखूं? घर के हैं, ये ताने दे दे मार करे हैं, दो टाइम के टूक दे हैं, खा लूं, टाइम पास कर लूं। इब या छोरी है, आखिरी निशानी है उसके, इसके सहारे पड़ी हूँ आड़े, हो रहा है टाइम पास, ना बाहर निकल सकती, ना किते जा सकती। और वो भी जब आड़े रहते रहते इतनी सुनने मिल रही, जब मैं किते बाहर निकल गई, घरां चली गई, किते और चली गई, तो कितने एक ताने मिलेंगे मन्ने। ताने तो तन्ने सुनने पड़ेंगे भाभी। अगर तन्ने तेरी छोरी का भविष्य बनाना है ना, तो घर ते बाहर निकलना पड़ेगा। यो कदम इब तन्ने ठाना पड़ेगा। जीजी, बाहर निकल ते जाऊं मैं, पर तन्ने बेरा है ना, रांड रंडापा काट तो ले, पर दुनियादारी काटण ना दे। झाड़ झाड़ बैरी हो जाए, जब मेरा कुछ नहीं भी होगा ना, तो भी आलम ला देंगे और जीना दुश्वार हो जाएगा मेरा। भाभी, ये ताने तो तन्ने सुनने पड़ेंगे, आज नहीं तो काल। इस छोरी के भविष्य कानी देख ले। या बात तो तू ठीक कह रश्मि, देखना तो पड़ेगा इस छोरी कानी, क्योंकि जिस हिसाब ते घर के हालात चल रहे हैं ना, उस हिसाब ते मन्ने लागता कोनी मेरा गुजारा है। पर डर बहुत लागे मन्ने घर ते बाहर पां धरती आणा। इब तो ना अंदर ते एक भय सा हो रहा है, नोहरे में भी जाना पड़े है ना, तो भी डरती डरती बाहर लिकड़ू हूँ। जणु बेरा नहीं मेरा के लुट गया हो। देख, मेरा काम तो तेरे ती समझाना था। तू पढ़ी लिखी है, तू अपने पायां पर खड़ी हो सके है। सोच लिए। ठीक है रश्मि, बात तो है ठीक है, मैं पढ़ी लिखी भी हूँ, मेरे तो डिप्लोमा भी है, मैं कुछ भी कर सकूँ हूँ। नौकरी ना मिली, कम से कम सिलाई सेंटर खोल के अपने बालक ने तो पाल सकूँ हूँ मैं। आँख तो मेरी सही खुल गई। इसने धर भी दे बेटा, मैं भी तो बैठा हूँ। बाबू, बात करने खातिर बैठा हूँ। अब बोलो एक बार, मेल आ रही थी, मन्ने या भेजनी जरूरी है एक बार। क्या की मेल सै बेटा? सारी बार मेलां चक्करां रही। अच्छा, मैं नू कहूँ था, उधर का कहने लगा कोनी के, वो आया था। भाई, मेरे तो समझ में आएगी, देख। छोरी है सुथरी और 5 फुट 7 इंच हाइट सै। मन्नै तो कर दी हाँ। अब बेटे तेरे ऊपर बात सै। देख, तेरी माँ भी कोनी, मैं एकला कत्ती आड़ै घर में पड़्या रहूं बेटा, जी भी कोनी लागै। तड़कै बाळक आ जाएंगे, बुला रहा है, मैं जड़ के एक बार तेरे तै बात करूं मैं, तेरे तै, उरै नै सुण ले। हाँ बाबू, सुणूं मैं, बोले जाओ। आड़ कर दूंगा, मत कहण की बस। हाँ, इब करी है मेरे बाबू वाली बात तो, यही बात तो मैं कहूंगा। अच्छा। कि कोई जरूरत कोनी मैं ब्याह भी करवाने की। बावला हो रहा सै बेटा तू। अरे पढ़ लिया, लिख लिया, नौकरी लाग रहा है, बढ़िया सेटल हो रहा है। अरे मैं सदा अमर कोनी रहूं। के देखे इनमें दर्द हो रिपोर्ट सै थारली वा दिखाऊं, कल लेके आया था रात में आंदे आना। के गोली लागी इसमें? ठीक सै? ठीक कोनी बाबू, हाँ। यो बताया गोड्डा में यो जोड़ है ना जो, हाँ। लिगामेंट वाला, हाँ, हाँ। इसमें दिक्कत बताई है। हो जाएगा मेरा तो ठीक। तू ब्याह करवा ले, सारा सौदा ठीक हो जाएगा। मेरे क्या उधर। हाँ बेटा, तेरे ब्याह में ना सारे हम घरां नाचूंगा मैं। तेरी निगाह सिखा करूंगा, देख, बेटे के ब्याह में बाबू नाचण आए। हाँ बेटा, हाँ बेटा, अगर ये मेरे मन की मन में रहोगी, अगर मेरा सपना भी पूरा होगा। बाबू, सपना भी पूरा होगा, लाडू भी खाओगा और डांस भी कर ली। मन्नै थोड़ा टाइम दे दे, एक तो तेरा पहले पैर ठीक हो जा और दूसरा मेरा जो बाहर का वीजा लागना रह रहा है वो लाग जा, फिर क्यां की टेंशन नहीं। अच्छा बेटा, तो यह बात देखने लाग रहा है, मैं छात कानी देखे जाऊं और छात मेरे कानी देखे जा। तू तो चले जाएगा विदेश में। एक बात बताओ बाबू, मेरा काम होते फिर करवा लूंगा ब्याह। और फिर तमने और थारली बोड़िया ने दोनों ने गैल लेके जाऊंगा, आड़े क्यों छोड़ूंगा, न्यू बताओ मन्ने। खड़े विदेश में? और के? बावला हो रहा है, मैं कोन जाऊं विदेश में। एक तो बातें उड़ा कर है। मेरे बाबू ने करण दे, किसे ढाल बात करो चाहे, उठे सारे अंग्रेज कोनी उठे, अपना उरे हिंदुस्तान के भी, हरियाणा के भी पाओगे उठे, इसी बात कोनी। अच्छा। हाँ। फिर बेटा, बेशक हरियाणा के उधर। म्हारा कपिल सै, हाँ। कंपनी में। हाँ, हाँ। उसके माँ और बाबू और उसकी लुगाई और उसका भाई और बेबे, सारा ने उठे लेगा, सब सेट कर दिए उठे। भाई, वो कपिल है, तू मेरे ले दे के एक सै। आप भी ताले लांडे कमा खा लेंगे बेटा, तू रहने दे विदेश वादेश। देख बेटा, मैं न्यू चाहूंगी, आप ही ना जमीन तै जुड़ रहे। अगर आप इन जमीन छोड़ दी ना, तो सब किमे छूट गया। अर न्यू कहा, अगर देश परदेश है ना, उड़े दूसरे जांदे अच्छे लगे। एक बात बताऊं बाबू? हाँ। काम नहीं बना, उससे पहले तुमने बीच में आंगली मारनी शुरू कर दी काम का। बेटा, बात सुन, मेरे किमे कोनी, मेरे तू ए सै। कोई नहीं, रोण ना लाग जी, मन्ने बेरा, फिर इमोशनल हो जाएगा, फिर मेरे ते रुआ होगा। चुप हो बिल्कुल। ए, हाँ। हाँ, सुनो मेरी बात, चिंता करने की जरूरत नहीं है, कोन जांदा मैं कित्ते भी, ठीक सै? हाँ। एकदम खुश? हाँ। बस। बेटा, ब्याह करवा ले। तो बाबू, लाग तो जाण दे वीजा, फिर न्यू कहा, फिर कहण लगा वीजा की। सारा काम हो जा, चिंता ना करो आप, टाइम के हिसाब से सब कुछ कर दूंगा मैं। मन्ने बेरा मेरी उम्र हो रही है ब्याह कराण की, और तमने भी करना है, रोटी आले की जरूरत सै, क्योंकि मैं और तम कद तक पो पो खावांगे दोनों। चिंता रहे बेटा, मन्ने सारी बात सोच रहने लगी। गांव वाले भी टोकण लग गए, मेरे छोरा ने कद ब्याह होगा, तू कद लपेटेगा? फिर मन्ने कह दी, मखा भाई, न्यू कहा पाछे कर लिए भाई, काट दिया करें। कर तो दिया साइलेंट। हाँ, ये फोन तेरे खा के छोड़ेंगे। देख, गांव में बात चलनी शुरू हो जाए ना, लोगां तो छोरी भारी हो गई। मैं सब पहला बाप सूं जिसने छोरा भारी हो रहा है। कोई बात कोनी बाबू, न्यू बताओ, दवाई ले ली थी? ले ली थी। चलो बढ़िया है। और जो लासी आवे ना, हाँ। एक तो लासी बंद कर दिए, बिल्कुल नहीं पीनी है। मैं कह के आऊंगा काकी ने, सरला रोज लासी दे जाए। भाई, लासी में ना कोन रहा अपना। बाबू, दूध ले लिया करो उसकी जगह। अरे दूध बाई करे सै। किम्मे कोनी करे बाबू, डॉक्टर ने स्पेशल कही है, दूध बहुत जरूरी है। और उसमें है ना वे अंजीर और किशमिश, वे दोनों गेर लिया करो, क्योंकि गोड्डा है, गोड्डा कमजोरी आ गई ज्यादा तो दिक्कत हो जाएगी, झटका लगा तो प्रॉब्लम हो जाएगी। या चीज सोच लिया करो थोड़ी बहुत। ठीक सै बेटा। और डॉक्टर के जाना है कल, भूल ना जाइयो। कल? कल जाना पड़ेगा। नहीं, फिर जाना पड़ेगा, ये रिपोर्ट आ गई, फिर जाना पड़ेगा उसके। जद्दे तो जाना पड़ेगा, रिपोर्ट आई है। साले कर दिए भाई। जब क्रैक नहीं हो रहा होता ना, तो जरूरत कोनी थी जाने की। थोड़ा क्रैक है हल्का, घणा कोनी। इस मारी थोड़ा ध्यान रखियो। तो बेटा, वा अर्जुन पी ली थी मैंने। और अम्मी खा ली थी, उस तो हो रहा आराम। बहुत आराम हो रहा है, खड़े होइए एक बार। नहीं, ठीक सूं वैसे तो मैं, खड़ा होकर दिखाऊं तो। ना, हाथ क्यों लगाओ हो? तो? बिना हाथ लगाए खड़े हो। नहीं, उस तरह कोनी खड़ा है। फिर बाबू। मैं, तन्ने नहीं देखा, तेरा बाबू बुढ़ा हो गया। कोई ना, मैं ले चाय चा बना ले दूं, फिर मैं जाऊंगा एक बार। बना ले। मन्ने जा के आणा है, बार बार फोन आवा तो मैं फिर ये नहीं जाऊंगा, तो न्यू कह देंगे, तनख्वाह कोनी चाहिए तन्ने। ठीक सै बेटा। कितनी ही कह दी, छोरा समझे, पर समझे भी किस तरह? एक सै लाड प्यार तै पाला है, अर वा तो भागमान डंडा छुटवा के चली गई। लोगां ने भी घणी कही, राजेश दूसरा ब्याह करवा ले, छोरे की जिंदगी सुधर जाएगी। अगर मैं दूसरा ब्याह करवा लूँ ना, नू कहा करें, मौसी तो चून की बुरी हो गई। ठीक सही हो गया टाइम पास, कदे ना कदे ब्याह करवा लेगा। सारा घर में किलकारी गूंजती हांडै, बतेरा सूना रह गया। अरे लिया भाई, बन गई हो तो। रिया, कितने दिन चल लगाया, वो बता, तू किस तरह जिंदगी काटेगी नू? किस तरह काट्या करे जिंदगी? छोरी रही मेरा, उसके सारे दिन टूट जाए। छोरी तो है यार, पर बेरा के है? देख, सारी चीज बेरा मन्ने, तेरी जिंदगी में के घट रही है, के बध रही है, पर सच्चाई बताऊं तन्ने, जिस दिन ते तू आई है ना हमारी कंपनी में, पता कोनी क्यों यार, मन्ने मतलब कदे भी नू महसूस कोनी होया कि तै भाई नई आई है या फिर तन्ने इबे 2 महीने होए आए। मतलब मन्ने इसा लागे जा है जिस तरह तेरे ते मेरा बहुत पुराना रिश्ता है। और सच बताऊं ना तो मैं तो यार घर ना पड़्या पड़्या तन्ने याद करेगा। तू हो लिया बावला। ठीक है, तन्ने मेरी याद ना आती, तन्ने असाइनमेंट की याद आ है जो तन्ने काम कर कर के दूं। कर रहा बकवास। और बता नई ताजा कुछ, खा पी कर आया है कुछ? खाना पीना तो ठीक है। शायद तू मेरी बात तन्ने समझ नहीं पा रही, मैं क्या कहना चाहूँ। और मैं ऐसा मूर्ख हूँ, मैं कुछ भी तन्ने कह नहीं पा रहा और बोलना बहुत कुछ चाहूँ। आह, मंदबुद्धि, तेरी बात का भी के समझना? बे बात तेरी हंसी मजाक की। हंसी मजाक की कोनी, तै मेरी बात ना हंसी मजाक में ले रही होगी, पर मैं जो भी बात कहूँ ना, मैं सीरियस कहा करूँ। इतना सीरियस है? एम्बुलेंस बुलाऊंगे, नुआ काम चल जाएगा। सही है यार, तन्ने आज तक कदे मेरी बात सीरियस ली है कोनी, इब के सीरियस ले होगी? कोई बात कोनी यार। ओ पागल, क्यों टाइम खोवा है मेरे पाछे? तन्ने बेरा है, मेरे हस्बैंड के जाए पाछे कुछ ना रह रहा मेरी इस जिंदगी में, कति बेरंग सी जिंदगी है। और सच बताऊं विक्की, तू मेरी इस जिंदगी में रंग भरण की कोशिश मत ना करे। कोशिश की बात कोनी, मैं रंग भर दूंगा यार, तू एक बार हाँ तो कर। पागल है के तू? या दुनिया, समाज, घर के, दुनिया समाज तो बहुत पाछा हुआ, सबसे पहले घर के, कोई भी एक्सेप्ट ना करे। गुड़िया है मेरे। तो फिर यार, जब मन्ने दिक्कत कोनी तो औरां ने के दिक्कत होगी? तन्ने दिक्कत ही कोना, अच्छा तन्ने भी दिक्कत होगी। किसी बात करन लाग रही है यार? विक्की, नू कह्या करा, दूर के ढोल सुहाने होया करे। जब वे धोरा के बाजण लाग जाया करे ना, तो उतनी तकलीफ दिया करा काना ने, सुनकर राजी ना होया करे कोई भी। तेरी बात बिल्कुल सही है यार, पर नू कह्या करे, सारी आंगली बराबर कोनी होया करे। और देख, तन्ने तो मेरी लाइफ के बारे में बेरा है, माँ मेरा है नहीं, भाई मेरा है नहीं, भाण मेरा है नहीं, बाबू बाबू है। सारी जिंदगी दोनों ने साथ काटी है। हाँ भाई, तै आके घर संभाल लेगी तो बाबू ने एक पोती मिल जाएगी, मन्ने वाइफ मिल जाएगी। और देख, तन्ने बेरा है यार, ब्याह तो मैं कद्दे भी करा सकूँ, लेकिन वाए बात है, मन भाया जग भाया, जिसते मन मिला है ना, उससे सब कुछ करा कर आदमी। विक्की, तू समझण क्यों ना लाग रहा? मैं तन्ने के समझाना चाहूँ हूँ? मैं ना चाहती किसी की भी जिंदगी खराब करना। जिंदगी खराब थोड़ी होगी यार। जिंदगी खराब है पागल, यहाँ तन्ने कोई भी लड़की मिल सका है, थोड़ी छोरी ना ऑफिस में बहुत घणी है। एक बात बता मन्ने, तेरे आने तो पहले कौन थी वे छोरी? थी ना, पर जिन दुखां में के तू लिकड़ रही है ना, वे दुख मेरे पे कौन देखे गए यार। और सच्चाई या है, जो बात है ना, वो मन्ने तेरे को बता दी, बाकी तेरी समझ है। आधे तो फालतू देश दुखी है, किस किस के दुख दूर करेगा तू? देख, सारा के तो मैं कर नहीं सकता, पर नू है, जो मेरे धोरे है, जिसके खातिर मैं सब कुछ कर सकूँ ना, तो मैं कर सकूँ। और हाँ, तू घर में अगर बात करे तो अच्छी बात है। मैं बात को ना करूँगी। तै बात नहीं करना तो मैं मेरे बाबू से बात करूँगा। कोई जरूरत कोना है बात करने की। आया चाल का पागल बन रहा है। तेरे खातर मैं छोरी देख दूंगी कोई अच्छी सुंदर सी, उसकी गेल्या ब्याह करा लिए तू। ये जो तेरा आँखां में आंसू आवे ना, कितना ना आंसू, पागल हो रहा। इन ते बेरा पाटन लग रहा है कि तेरे दिल में कुछ और है और तेरी शक्ल पे कुछ और। सच्चाई बात यह है, बेशक हाथ कर चाहे ना कर, सच्चाई बात यह है कि तू मेरे ते प्यार करे है। पागल है के तू? बात का मन्ने बेरा है, बेशक गुस्सा दिखा ले, अपना मन ने शांत करने खातर कुछ भी कह ले, पर जो बात सच है ना, वो सच है। देख विक्की, दिमाग मत मेरा खराब करे। और मैं कोना करती प्यार व्यार, मैंने एक ही आदमी ते प्यार करा था और वो ही भगवान ने मेरे ते छीन लिया। करती ना मेरे ते प्यार, मेरे सिर पर हाथ धर दे और चली जा आड़े ते। और नू कह, जिंदगी में कद तेरे स्यामी कोनी आऊंगा अगर प्यार नहीं करती होंगी। इसमें सिर पर हाथ धरने वाली कौन सी बात है? तू लागे पागल बात करने। सिर पर हाथ धर दे, ये कसम खाने वाली कौन सी बात है? फिर कह दे, कोनी करती मैं तेरे ते प्यार, कोई रिश्ता कोनी तेरा मेरा, कह दे कोई अटैचमेंट कोनी तेरे ते मेरी। दोस्त है तू मेरा बहुत अच्छा। हाँ, धर दे फिर सिर पै हाथ, कह दे तू सिर्फ मेरा दोस्त है एक, कह दे। जो भी बैठ के बात करया करते, जो भी मैं बात करया करता, तू सपने देख्या करता, सब झूठे थे, कह दे। धर दे मेरे सिर पै हाथ, चली जा, चुप करा के जा। विक्की, तू क्यों नहीं समझण लाग रहा? मैं सब समझूं हूँ, बस एक बात तन्ने बता दूं, अगर मेरी जिंदगी में तू नहीं ना, तो कुछ भी नहीं है, ध्यान रखिए या बात। विक्की, पागल हो रहा है के? ए महारानी, शर्म तो ना आती होगी तन्ने? आई बेबे, शर्म ना, मन्ने के कर दिया? टांग कै पर्स, पैर कै लाल सूट, खसम मर रहा तेरा, ना कि जीवै है। आई, खसम मर रहा है, ठीक है, मानूं हूँ। तेरे की ढाल चटक सूट तै मैं पैर ना रही। तो क्यों? 300 का सूट ले आई थी वो मैं, छापे का है। हे भगवान, इब या नू भी चाहवै के मेरे लोग मर जा। शर्म तो ना आती होगी तन्ने? एक ए आदमी रह रहा इस घर में, उसने और मार दे। देख नैना, चिल्लाने की जरूरत ना है। छोटी है तू मेरे ते, छोटी बन के रह ले। तेरी इज्जत करूं मैं, तो इसका मतलब नू कोन्या अक तू मुंह आई बोलेगी। मेरे तो जो जी में आवैगा ना, वो ही बोलूंगी। शर्म तो तन्ने आनी चाहिए, तड़के लिकड़ के जावे तू, सारी हाण के बड़ै है। हाय, इब थारे इस बात ते भी दिक्कत है अक मैं बाहर कमाण जाऊं? तो बाहर कमाण जाओ तो बाहर रह जाया कर, क्यों आया करे इस घर में? नाक कटवा के धर राखी है तन्ने म्हारी। एक बात बताऊं बेबे, धणी मरया है, मेरी सासू ना मरी है बे, और मेरे धणी के नाम की औलाद जाम राखी है मन्ने, समझ गई ना? के जाम दी? चुप, बात सुन पहले पूरी। पहले तेरा लोग कमाया करता ना एकला, तो मेरे तो ताने दिया करते अक म्हारे बस की कोन्या तम पालनी। आज मैं अपने आप कमाऊं हूँ, अपनी औलाद ने पाल सकूं हूँ। और एक बात और बताऊं, माँ राखी जाती हो ना, तो बता दियो ना, थारे भरोसा कोन्या, माँ आप राख लूंगी, क्योंकि उन्हें मैं कदे बहू ना मानी, बेटी मानी हूँ। एक महीने तो लागी तू काम पे, समझ गई? उसते पहले तू म्हारे टुकड़ां पलै थी। उसते पहले मेरे लोग के टुकड़ां पे तम पल्या करते। क्यां के पल्या करते? कै महीने हो गए उन्हें मरे ने? 9 महीने हो रहे हैं, समझ गई? हाय नैना, ये तू छोटी सै, छोटी बन के रह ले। माँ, या बड्डी है तो इसका मतलब यो ना है सर पे बैठ के नाचेगी। हाय, के सिर पे बैठे सै या? दो रोटड़ी खा सै, अर अपना टेम गिणन लाग रही सै, एक एक दिन का धक्का मारण लाग रही। टाइम ना गिणती माँ, या बेरा ना के मुंह काला करवा के आंदी होगी बाहर। ए, बस। चुप हो जा, मेरे ते चिल्ला के ना दिखा। तो ढंग से बोल ले, जबान का लगाम दे के। छोटी है, छोटी बन के रह। इब ती सुणन लाग रही थी, करैक्टर पै आंगली बर्दाश्त नहीं करूंगी, रैपटे गेल जाके भीत में लागेगी। मेरा तो मुंह बंद कर लेगी तू, के मेरे करैक्टर पे उंगली उठावे, पर इस गाम राम का मुंह क्यूकर बंद करेगी? तड़के जावे सिंगर के ने। बस कर बेटी, बस कर, हद होया करे। घर के नू लाग लें ना, तो पड़ोसी तो लागेंगे। रहण दे माँ, तन्ने सर पर चढ़ा राखी है, जद तो इतनी कूदे है ना, इसकी क्या हिम्मत है? ये सिर पर तो तू भी चढ़ा राखी सै, अर बहू किसने भूंडी लागे सै, क्या भी प्यारी लागे सै, अर तू भी लागे सै। मैं तो आज ती प्यारी लागती ए कोन्या, तन्ने या प्यारी लागे थी, तेरा बड्डा छोरा प्यारा लागता, ना तेरा छोटा लागता, ना मैं लागती। बेटी, थारा खुद का अपनी औलाद हो जाएगी ना, जिब तमने नू बेरा पाटेगा, औलाद कुकर पैदा करी जा सै अर कुकर पाली जा सै, अर वा ब्याहण का टेम ताई किस तरह माँ बाप उसकी सेवा करें सै। रहण दे माँ, जद मेरी सुहाण ना होती, मेरे बालकां की तो कित तै होगी। इसकी छोरी की अर इसकी, इन्हें हो रहे तू तो देख देख कर राजी, हम ना लागते तेरे किम्मे भी। ए बेबे, हाथ जोड़ूं, पाँव पकड़वा ले, पर कलेश मतना करे। मन्ने नहीं, कलेश ते डर लागे है। ठीक है? कलेश तो तन्ने करवा रखा है, तड़के रोला करवाओगी म्हारे घर में, सांस नहीं रहेगा, को बरकत होण देगी, कोनी होण देवे। बेटी, घर इसका भी है, म्हारा नहीं, दोनों। म्हारा ए कोन्या, इन्हें का है, बसा ले इन्हें अपने घर में। माँ, मैं लिकड़ जाऊं इस घर तै। ना बेटी, कित लिकड़ के जागी तू? पीछे न माँ ने बाप ने न्यू कहा करें, बेटी का तो के पीहर अर के सासरा, भगवान ने दोनों कान तक खोल राखी, तू उरै रहवेगी। अर ये अपनी कह के जबान माड़ी करें, रोया ना कर सारी हाण, ठीक? तो माँ, ये दिन भुलाणे खातर तो मैं नौकरी लाग गई थी। माँ, उस दिन वो कहो था विक्रम, मैं 12-13 हजार रुपये ल्यूं, घर ना चलता। माँ, 2 रुपये भी घर में आओगे, मेरा भूल भी पड़ जाएगी माँ, मेरी छोरी भी पल जाएगी। ये और ही ढाल लागे बोलणी में। बेटी, कहण दे, सोना का कदे काई ना लाग्या करे, दुनिया तो थूक बिलोण की होया करे। माँ, कहती हो ना, मैं किसी अनाथ आश्रम में जाकर रह लूंगी, तम ढंग से रह लो। हाँ बेटी, इसी माड़ी ना बोले। हैं? मैं क्यूकर रह लूंगी तेरे बिना? हाँ रे विक्की, अरे तम सारी हाण क्यों ये बोली ताने मारया करो? के दो रोटी बाहर आ रही है, देवर का तो बेटा वर्गा नाता होया करे भाभी का गैल। एक बात बता माँ, वो 6 महीने घर ने बैठी थी, हैं? जद किमे दिक्कत कोनी थी, जद टूक कोनी मिले थे उसने, हैं? इब ठा के अर नौकरी करण चली जा। बेटा, तू बात बात पे उलाहने दिया करदा, मैं किस किस के पेट पालूं, अर नौकरी करे से तो कौन सी बुरी बात से? गाम में जाके देख माँ, के के कह से, जो करे ना उसने कोई किमे कोनी कहे, लेकिन साला दूसरा उसके घर आला आदमी न लाग, बोले, "वाह भाई, के के कर दी होगी, कित जा है थारे या, के के सुनने मिले माँ, वो तन्ने कोनी।" हाँ बेटा, तू के बालक से, सबका मुंह बंद कर सके है। वा मेरी भाभी से ना वा, अर म्हारा करेक्टर पे आंगली ठाण की कोई जरूरत ना से। आगी समझ में? दबड़ के आया करो ना, तुम तो गैल लाग जाओ सो। तो इसने भाभी की ढाल रहती दी कोनी, आराम तै कह दी, जब तू घर ने अपना दो टूक खा और अपना घर ने रह। इसका मन में वा से माँ काला, ठाओ सर बैगर बांध चली जा, ना के कर लेगी 9000 रुपया में, हैं? एक बात बता, एक या तेरी भतीजी से, तू कदे नुए ना जाणै, अक ल्या एक जोड़ा ए ल्या द्यूं इसने, अक चप्पल जूती दुआ द्यूं, हैं? अरे इस खातर भी आत्मा बळनी चाहिए, नुए वा तेरी लुगाई ताने मारी जा, टूक भी टेम पे कोन देवे, कन्या सा पड़ जाएगी, अर ब्याह त्याह की भेज दियो सासरे। देख माँ, मेरे पर जिसा बने है, उसा कर सकूँ हूँ। मैं कोई सरकारी नौकरी तो लाग कोन रहा। इब जिसी तनख्वाह से, जिसा ब्योंत से, उस हिसाब तै जो बने है, वा चीज मैं कर सकूँ हूँ। शौक पूरे कोनी हो भाई, ले तड़कन होटलां में घुमा ल्याऊँ सारे। तू टाल कर दे होटलां में घुमाण की तो, उसने चैन तै जी लेण दो। न्यू ना तो तेरी लुगाई मनहूस से, माणस खाणी से, फलाणा से, ये बोल बोलण के होया करें। तेरी लुगाई ने समझा ले भाई। के समझा लूं, के गलत कह वा? ठीक कह माँ। तै सै थोड़ी बूढ़ी अर तेरे विचार सब पुराणे, आज का टेम कने सोच के देख। अरे तो के जुल्म हो गया, घर की सदस्य से वा भी, हैं? ये न्यू बता, उसका धक्के मार द्यूं, पीहर हो तो चली जा, कित जा भाई वा? न्यू बता फिर, तेरे लिए मान लूंगा, जब तड़कन वा किते काला मुंह कर आई, फिर कित बड़ेगी? अरे बेटा चुप रह, तू इस काली जबान ना बंद राख, आगी समझ में? इसे तो दुश्मन भी व्यवहार ना करे, जिसे तम करण लाग रहे सो। दुश्मन ने के कर दिया माँ? के उसके घेटी में गूठा दे दिया? ना जी, आप पर तो दुश्मन ही दिखेंगे, तो माँ समझ क्यों ना लेती दुश्मन है, लिकड़ जा उसने लेके ने। हाय, थोड़ी बहुत तो किमे सोच ले, तेरे घर क्यां ने ये संस्कार दे रखे सके। सोचती तो तू भी कोनी म्हारे बारे में, तन्ने तो वाह वाह दिखे है। किसी किसी बात तो तेरे मन में कड़ता सही है, हैं? ये नू तन्ने साथ देना चाहिए उसका इसा टेम में। अक ले भाई, मेरी जिठानी में दुख पड़ रहा से, भगवान रूस रहा उसका, तो मैं तो कम से कम उसकी भाण बन के रहूं। के दुख पड़ रहा माँ? जितने दिन हमने साथ देना था ना, उसने लेना था साथ, हमने दे दिया भतेरा, पर वा साथ देने के लायक भी कोनी। घणी सार ना लिया कर तू उसकी। तो बेटी, घर तै तो मेरे पे कोनी काढ़ी जावा। तो हम तो कहते भी कोनी घर तै काढ़, ढंग से रह लेगी अपने। तो वा ढंग से रह रहा से, वा कौन सी लहंगे चुन्नी पहरे से? क्या की ढंग से रहे है? तन्ने तो वाह वाह दिखे पर माँ। ई छोरी पे के असर पड़ेगा? शर्म तो ना आती होगी उसने, रोज कलेश करवा दे इस घर में। और जाए तू खेल ले। करे जागी सारी चुगली अपनी माँ के। थोड़ा तो सारी है। बस है, बालकां ने इतना ही नहीं कहा। बालक से उसने के बेरा? उठे मेरे, ठीक है। छो तो मेरे भी उठे से। मने इसकी माँ के लक्षण अच्छे ना लागते, या माँ ना समझे। जद किमे गलत काम होगा ना, जद माटी पिटेगी पूरे गांव में। माँ ने तो उसके अलावा किमे कोन दिखता, ठीक है? नू बता, तेरे मेरे तो 10 बात कह देता ना, आज ती माँ उसते किमे कहंदी देखी है? एक बात बता, तेरी लुगाई आली तो चाल जा, ले भाई, लुगाई तो होया इसी करे, अरे तू तो लुगाई का घणा ही गुलाम हो रहा है। माँ, तन्ने समझनी चाहिए कि तेरा बेटा है, तू ना समझती, तन्ने तो एक ही दिख्या करता, तन्ने तो हम कदे दिखे कोनी आज ताई। हाँ, मगरमच्छ आले आंसू तो तेरे धोरे से हैं। रो ले बैठ के भीतर जा, क्यों फंड खंडा रखे घर में? क्यों बैठ जा माँ, रो ले, क्यों रो ले हम? भाई, इसने सिर माथा का चेप ले, मूर्ति बना के लुगाई ने, जणु 10 जन्म रांडा रहे उठा से। आज तो माँ ने मेरी मेर ना ली, हमेशा मेरे तो सुनाती रहे, पर वा तो माँ ने बस सर की पगड़ी दिखे है, इस तरह रहोगी उसकी गेले। ए बेबे, मेरे पे कोनी काढ़ी जावा। तो माँ, हम काढ़ण की ना कहते, कितनी बार आड़े रहेगी बात, चाहे ऊंचे कूदो और चाहे नीचे कूदो। देख लो थारी माँ के काम, आप पर ना दिखते, सिर्फ वो ही वो दिखे, उसकी छोरी और वा। पूरी जिंदगी होगी मने या बात कहती कहती ने। बस कर, इतना रोण धोण की जरूरत कोनी। माँ ने जो दिखे दिखी जाण दे, तू मेरा आगे रोया ना कर, जो तन्ने चाहिए मन्ने बता, आग लागण दे बाकी। स्याणा, बात या कोनी, हर लुगाई की ख्वाहिश होया करे कि उसकी सासू खुशी होवे। नू भी ना देखती माँ तो मैं किस ढंग हूँ, किस तोड़ हूँ। ये मेरे बहुत खुशी से आगे सी पोता पोती खिलाऊंगी। अच्छा, और मैं तन्ने कहूँ भगवान मने पोता दे दे, पोती तो सही आगे। ठीक से बेटा, कहण का कोई फायदा कोनी। मैं तो कह के छक ली। यो रोणा रोए जाओ, नू कोन देखते कि उस पर क्या असर पड़ेगा। पर नहीं। क्यों रोया करे तो तू? ठंड में दाव रोएगी तो रोवेगी। जा चा का टोपा बना ल्या। उन्हें तो तड़के ली काट दो, काम मैं कर लूँ घर का सारा। एक ये मरा सा काम कर दी लुगाई, काम करण की होया करे। तो मैं तो नाटी भी कोनी माँ काम करते। बस, बस, जा तू बना ले। एक बात बता माँ, वा तो सवेरे नौकरी करण लिकड़ जा। साबत दिन धंधा या पिट्टै, इन्नै छोरी नै यार राखै कि नू बता कितने दिन पार पड़ेगी? अरे बेटा, एक घर, एक माँ के जाए, क्यों खामखाई के चलत्तर घर में कर राखे सै? जो लोग तमाशा देखें, के कहेंगे? तड़कै भाई तो बाजू टूट गी भाई की तो, अर आदियो भाई ए तमाशे कर रह्या सै, ये बखेड़े के शोभा दे सै? क्या बात है? काम पर ते भी आ लिया, आंदे से पहली बतलाया करदा, 2 मिनट बैठा करदा मेरे धोरै। भाई बाबू, तन्नै खाणा पीणा खाया कि ना खाया, दवाई ली? के बात? के हो रहा है? हैं? कुछ ना हो बाबू। देख, मैं तेरा बाप नहीं, एक अच्छा दोस्त भी। अगर मेरे ते छुपावैगा तो बेटा बतावैगा किसनै? मैं है ना सारी दुनिया के दर्द बर्दाश्त कर सकूँ, पर तेरी आँख्यां का पाणी है ना, यो बर्दाश्त नहीं कर सकता बेटा। अगर तेरे दिल में कोई बात है ना, तो बेझिझक होके बता देना। अगर मन्नै नहीं बतावैगा बेटा, तो मैं न्यू सोचूंगा कि मैं अकेला हूँ, मेरे कोई है ही कोनी। और तू न्यू सोचेगा। बेटा, मैं पूछूं, बता। बाबू। हाँ? तम मेरे पीछे पड़े रहा करते ना कि बेटा ब्याह करवा ले, ब्याह करवा ले। बाबू, मैं खुद कहूँ ही। फिर मैं कर लूंगा बात। ना बाबू, बात कोनी करनी। मेरे ऑफिस में एक छोरी है। अच्छा। बढ़िया परिवार है, पर एक प्रॉब्लम है बाबू। पर छोरी है, बढ़िया परिवार है, तो प्रॉब्लम क्या की होती? मैं जाके बात कर लूंगा, तू मन्नै ठिकाना पता बता। बाबू, उसकै एक छोरी भी है। छोरी भी है? वाह बेटा, ब्याह की भी सोची और वा भी विधवा गेल है। हाँ भाई, अरे गाम में किते तो बैठने जोगा छोड़ दे हमने। बाबू, तमने जो मेरे ते संस्कार दिए हैं ना, मानूं मैं गलती करण लाग रहा हूँ, पर उसकी हालत है ना बाबू, वो हालत देख के मेरा भीतर का जमीर नू कह कि मैं सही करण लाग रहा हूँ। किसकी गलती है बाबू? किसनै बेरा भगवान किसकै गैल के कर दे। उसका आदमी ठा लिया, उसकी सासू बहुत बढ़िया है, पर जो उसका देवर और देवरानी है ना, कमावै भी है बेचारी, फिर भी उसका जीना हराम रखा है। बाबू, आज तक जिंदगी में कुछ कोनी मांगा थारे ते, आज पहली बार हाथ जोड़ के कहूँ, उसकै गैल ब्याह करवा दो मेरा। देख, न्यू कहा करै, जिंदगी में उतार चढ़ाव आया करै, पर मन्नै न्यू कोनी बेरा था बेटा कि मेरी परवरिश का इतना असर पड़ जाएगा तेरे ऊपर। मन्नै हमेशा संस्कार सिखाए कि भाई एक दूसरे के दुख में अगर बांट नहीं सकां ना, तो शरीक तो हो सकां, उसतै पूछ सकां। पर तेरे फैसले तै मैं थोड़ा सा नाराज भी हूँ और उसके दुख नै देखूँ तो खुश भी हूँ। पर बेटा, समाज में है ना, तड़कै मन्नै कोए बोलण कोनी देगा। बाबू, कौन सा समाज? यो समाज? हाँ बेटा। जो समाज आज मैं भाज के ब्याह कर लूंगा ना, एक दिन छोरी नै गाली बकेगा और उसके दोस्त न्यू कहेंगे, बहुत बढ़िया करा। यो समाज, 4-4 साल की छोरी का, 6-6 साल की छोरी का रेप हो जाए, जब कित जाए यो समाज? यो समाज जिसने कदे नू कोनी सोची कि या तेरी भाण है या तेरी भाभी है, पता कोनी कितना गलत हो समाज में। जब तो कदे कोई समाज की बात कोनी करता बाबू। बेटा, कुछ चीज इसी हुआ करे जो समाज के दायरे में रह के करनी पड़ा करे, पर तेरी खुशी तै बढ़ के ना, मेरे आगे सारी खुशियां है ना, फीकी हैं बेटा। जिस चीज में अगर मेरा बेटा राजी है ना, तो मैं भी राजी हूँ। मतलब करवा दोगे बाबू? करवा दूंगा बेटा, क्योंकि मेरा है कौन? तो बाबू, यो मेरा वादा है आप तै, आपके घर में जो बहू आओगी ना, तो कदे जिंदगी में आपने गाम राम नू कोनी कहवे कि इसी बहू लेकर आया। आप खुद प्राउड फील करोगे, हाँ, कि बहू हो ना तो इसी हो। बेटा, मैं तो प्राउड फील तेरी सोच पर करूँ हूँ। आज की युवा पीढ़ी ये जो बात सुनेंगे ना और यो काम हो रहा देखेंगे तो कुछ बदलाव आओगा। ना तो आजकल के बालक इसे हैं, एक छोड़े हैं, 10 ने पकड़े हैं। और बेटा, तेरी सोच ने ना आज तेरा बाप सलाम करे कि मेरे बेटे ने एक धर्म के प्रति एक विधवा का सहारा बनने खातर न्यू भी कोन सोचा कि समाज उसने के कहेगा दुनिया, मैं ही कोन डरदा दुनिया ते, क्यों दुनिया डरूं? मेरा बेटा, मेरे बेटा का फैसला। पर एक बात बताऊं बेटा, चल, चल। इब्बे बाबू? हाँ, इब्बे। बेटा, चट मंगनी और पट ब्याह। सारी बेल सूखण लागी, के बात होगी बेरा ना। इतनी मेहनत कर राखी से। राम राम जी। हाँ जी, राम राम जी। पिछाणे कोन्या जी? पिछाणो तो किस तरह आगे? बैठ जाओ। बस हम तो एक काम आए थे। आजा बेटा। काम आए थे? कुर्सी लिया ना? ना, हाँ जी। कुर्सी लिया बेटा। सुना दियो, के काम आए थे? हैं? न्यू था जी, काम तो के बेरा आप म्हारा क्या मानोगे कि नहीं मानोगे, तुम सोचो मजाक करे है। देखो, मानण का होगा तो क्यों ना मानांगे, अर ना मानण का होगा तो मानना ही कौन से। राम राम। ये आपके बेटे हैं? हाँ, ये छोटा बेटा से। अच्छा। बड़ा बेटा भगवान ना प्यारा होया। ये कौन है माँ? बेटा, बताऊंगी। बेटा, जानत किस तरह का, बस थारा धोरे के हाँ, ब्याहणी था सामने। राजेश नाम से मेरा, स्टील का काम से अपना। नाम तो सुने रखा होगा, तीन चार फैक्ट्री लगा रखी, कारीगर काम करने लग रहे हैं, छोरन कंपनी लगा रखी है, बढ़िया। अच्छा जी, राजेश स्टील्स। हाँ। हाँ जी, हाँ जी, जान गया, बिल्कुल जान गया। हाँ बेटा, तू जाना सही ना? अरे माँ, पूरी भ्याणी में नंबर 1 स्टील्स की दुकान से इनकी। अच्छा जी, चलो तो खाऊ के काम आए इस गरीब झोपड़े में? गरीब झोपड़े में काम तो नहीं आए। हाँ जी, मैं झोली करूँ हूँ, जो आपकी विधवा बहू से ना, और वा गुड़िया है, म्हारे घर भेज दो बस। माँ, ले, देख ले, कहूँ था ना, अब उसने कोई ना कोई बड़ा मुर्गा फंसा रखा होगा। ये देख ले, सुन ले खुद, करना तो होगी माँ, इब तो शांति। करवा दियो का मुंह काला, नुए तो चाहवे थी तू, इस घर की क्यूकर माटी पीटे? बेटी, वो भी तुम तो ठिकाना ना दिया कर दे, रोटी के ऊपर आंसू रखा कर दे। माँ, हमने भूंडी ना लागती वा, पर हमने तो उसके लक्षण दिखे थे जब कहा करते उसने। इसे बात का तो डर लग गया था माँ, करवा दिया होगा काला मुंह। भाई ये तो मेरे से, इब हम किस बड़ मुंह लेके लिकड़ांगे इस गांव में? और के कह गया बड्डी होगा छोरी, हैं? कि दूसरा ब्याह करेगी माँ ने, विधवा होने के बाद। ये तो बाटे नु देखा थी। तू तो जाओ। अरे मन्ने तो तेरा ही हाथ लग गया माँ, अब तू भी बीच में थी इसके। हाँ, अरे मुंह मत तो मारे लकड़ेंगे। क्यों? बिटोड़े मत तो गोसे लकड़िया करें। इस माँ ने भी शर्म ना आती, इब भी उसके साही ले लग रही है, उन्हें धमकाती क्यों कोनी? चुप! बहुत घणी बोल ली है, हमने सुना था, पर आज देख भी लिया कि औरत औरत की दुश्मन हो आकर है। हाँ रे, तू कौन से मुंह का धणी बोला है रे? अरे तेरा भाई कोनी, अरे जो विधवा लुगाई, उसने तामी 1 मिनट जीण कोन दो। और डूब मरण की बात तो या है, तेरी माँ का आगे तेरी चर चर जबान चाल है। बेशरमाई तो बहुत ले रखी तने। और देख, यो खड़्या उम्र में भी तेरे थोड़ा बहुत बड़ा होगा। आज तक मेरे स्यामी ऊंची आवाज में बात करना तो बहुत दूर, जो अपनी बात से ना, वह भी शेयर कोनी करी है। यो हारा संस्कार, पर थामी इन्हों का आग्रह, के का आग्रह जी, वा कहावत है, रांडिये की बेटी बिगड़े। बिना बाप सच्ची कर रखी है। बिना बाप की बेटी बिगड़े। हाँ। बिन बाबल की छोरी, बिना भूमि जमी तारा सुनना। अरे बेटा, थम रही तो लाज राख दो रे मेरी। हर बात सुने, मन्ने गर्व है मेरे बेटे पे। और इसकी पसंद पर जो इसने पसंद करी है, ओ मूर्ख है, औरत से ना औरत समझे तो लक्ष्मी का रूप वो है, पर जो लक्ष्मी अगर राक्षसनी का रूप ले ले ना, तो उस घर में लक्ष्मी तो लवा के भी कोन पटक्या करे। बापू, किसने समझाने लग रहा है? जिन्हें टाइम पर सब किमे मिल जा नै, वही इन्ने बरगे होया करै। मेरे तै पूछ के देखो माँ का दुख के होवै है, मेरे तै पूछ के देखो भाई भाभी का दुख के होवै है। जिनका हो नै, वे कदे कदर कोनी करा करै, जिनका नहीं हो नै, वे कदर करेंगे। एक बार सोच के देख आंख मीच के, तेरे भाई के ऊपर के बीतती होगी जब तू इस तै किमे किमे बोलै है। अर या काला सिर आली आगी, उसके बाद इज्जत करनी ए भूल गया सबकी। तेरी भाभी है वा, नू कहा करै, माँ होवै ना तो माँ का दूसरा रूप भाभी होया करै। मेरे तो एक बात कोनी समझ म्ह आ री, किस माटी की बण रही है या, जो इतना इसने दुखी राखै, उसके बाद भी इस घर में खड़ी है। बस, घणा बड्डा बात मतना बोलो मेरे आगे, ठीक सै? अर जै यो थप्पड़ आज तै कई साल पहले तेरे मार देंदी ना, तो आज यो दिन देखणा ना पड़ता मन्नै। निर्भाग, तन्नै घर की कोई संस्कारां की, क्याहें की भी इज्जत राखणी कोनी आंदी। बेटी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, ठीक है? देख, मेरे एक बेटा बेटा है, अर मैं तन्नै मेरे घर में है ना, बहू नहीं, बेटी बणा के ले जाऊं बेटी। हाँ जी। हाथ तो मैं जोड़ूं सूं जी, यो एहसान मैं तो जीऊंगी इतणै ना भूलूंगी। हाँ। अर तमनै बहुत भला काम करया सै, तम ले जाओ, मैं भेजूं सूं मेरी बेटी नै। माँ, म्हारी गलती है माँ। ठीक है, मेरा बड्डा भाई बरगा है यो। जै आज यो ना होंदा, तो आज म्हारै कुछ समझ में नहीं आनी थी। इस लुगाई की इज्जत नहीं होनी थी म्हारै पै कदे। अरे भाभी, मैं तेरे पां पकड़ूं सूं। ना मैं तन्नै विक्रम। कदे समझ कोनी पाया भाभी। विक्रम। मन्नै माफ कर दे भाभी, मैं तन्नै कदे समझ कोनी पाया। चुप हो जा तू। मन्नै तेरी कदे इज्जत नहीं करी, कदे कदर नहीं करी। मेरी भाभी है तू, मेरी माँ बरगी। मेरा भाई चला गया। विक्रम। फिर भी मैं तेरे दुखां का पहाड़ तोड़ राख्या तेरे पे। अरे किते ना किते इसकी भी गलती सै। विक्रम, पागल हो रहा है के तू? के करूं तो भाभी? ये कदे समझेगा नहीं। भगवान के करम थे ये, जो मेरे ऊपर या नौबत आई थी। तेरा भाई गया तो मन्नै छोड़ गया। मेरा भाई भी गया, पर मैंने तेरी भी इज्जत नहीं करी कदे भाभी। कोई बात कोनी, तू छोटा है म्हारे तै। मेरा रीढ़ का हक कोनी। हाँ। कोई बात नहीं। समझ आया ना? तो बेटा, ये तेरा चुप हो जा। वो तेरा बड्डा भाई, रो ना। के? बेटा, और हंसते हंसते विदा कर दे उसनै। मेरे चिंता करने की जरूरत कोनी कहीं की। बस, हम ही है ना, हंसते हंसते ना, अर तन्नै विदा कर दे। माँ, मैं मेरी भाभी नै उसका देवर बन के विदा कोनी करूँ। मैं तो उसनै उसका भाई बन के विदा करूँगा। शाबाश। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया बेटा। अर भाई, तै भी भगवान आदमी है, कुंवारा आदमी होते हुए, अर तै मेरी भाभी नै, जिसके एक बालक भी सै, उसनै अपनाण लग रहा है। भाई, तू भी भगवान आदमी रै भाई। बस बेटा, मत ना जाओ। हाँ बेटा। और बेटी, रुक जाओ थोड़ी देर। देख, अगर या बुढ़िया थामनै भारी लागती हो ना, तो इसनै हमारे घर ले जावांगे, हम रख लेंगे। ना, हम आगे इसी गलती ना करें।